सिर्फ ये दोस्तों जेको मोहब्बत अंदर मो सोजीरो है जान में ई मोहब्बत जा मारियल इश्क जा मारियल ऐं थोरा तो आया पुलिस वारन जो जेके सिक्योरिटी संभालिन पिया साईं ममताज उंदड़ ऐं उन सां गॾु संगत ऐं थोरा ई तो आया साईं निसारमंद खेड़ो जो पाण इन प्रोग्राम में आयो है ऐं कंहिं टाइम संदन वालद साईं मोहम्मद जुमन अड़े मंज़िल जो धणी हो जो उन वटि ये समझो हर रात सुगड़न की कचहरी थींदी हुई संदन ॾाहा सुगड़ जीअं उस्ताद शोभो उस्ताद किरड़ हाणे बि गुलाम सरवर खेड़ू बलोड़ सुगड़ आहे सिंध जो पाण सुगड़ घराणे सां वास्तो रखंदा संदसि आमद ऐं संदसि खे भली का चवां संदसि कुर्ब तोरा एहसान हली चला को बिस्मिल्लाह नाज़रीन काबिल एहतराम सभई दोस्त सभई मुंहिंजा काबिल एहतराम दोस्तनि असां सुगड़ जे सोबत में अची असां जस ॾियूं था मोहम्मद साली कीरे के अहिड़ा 4 के सकण में ॿिया पैदा थी पण त हमल वरी बि ज़िंदा थी वेंदो महिरबानी पर हाणे उन ॻाल्हि खे छॾियूं था हाणे चए थो त कांगल चए जो क़रीब खे अमल साईं जा पौधो ॾेसि त कांगल चए जो क़रीब खे उन पर वञी ईअं त दिलि मुंहिंजी तो दिलि बरसां जानब आहे जीअं मूंसां बि जे न मुंहिंजा पिरी तुंहिंजी हुजे तीअं त हूंदन हरगिज़ हीअं यार हेॾी करी हमल सां उस्ताद चयो आहे त हज़रत इश्क जी ॻाल्हि थी वञे हज़रत इश्क जी ॻाल्हि पीर जा चयो आहे ताया हज़रत इश्क जनाब आऊं पर जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं आया हज़रत इश्क जनाब आऊं जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं जिथे ख्याल कयां तंहिंखे लाल कयां जिथे ख्याल कयां तंहिंखे लाल कयां जंहिंजो भाल कयां तंहिंजो विसाल कयां जेको कदम भरियां तंहिंमें कमाल कयां न चाहियां नाथ बि खोले निकाब आऊं आया हज़रत इश्क जनाब आऊं पर जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं जिथे चाहियां कयां उते मंज़िल नशी हुजे अरसो समा थोड़े अरसे बरी हर जाए सघां थो वञी ऐं अची हलाए हुकुम सघां थो हर बाब आऊं आया हज़रत इश्क जनाब आऊं जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं कॾे जुनूननि जे जहान अंदर कॾे मर्दनि जे मेखाने अंदर कॾे तबल तंबूरे तान अंदर किथे शाइर किथे मुसवर ज़िंदान आऊं आया हज़रत इश्क जनाब आऊं जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं मूंसां शायद शकर भी कोन लगे मूंसां कातिल ज़हर भी कोन लगे मूंसां आबे खिज़र भी कोन लगे आया लाफानी एक शराब आऊं आया हज़रत इश्क जनाब आऊं जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं मुखां को बि कदम दराज कोने मुखां को बि कदम दराज कोने मुखां को बि गुझो रंगराज कोने मुखां को बि ऊंचो आवाज़ कोने ॼाणा खाबन संदो खूब हिसाब आऊं आया हज़रत इश्क जनाब आऊं पर जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं मुझे जान ज्ञान पंहिंजी ॼाण रखो इश्क चए थो हर जाते आऊं मुंहिंजे पंहिंजा अकुल इहे ॻाल्हियूं न कयो मुझे जान ज्ञान पंहिंजी ॼाण रखो न की इल्म अकुल जा मान रखो मुझे सिर जी एजाज़ा सुञाण रखो त माज़ी हाल क़िबिल जो किताब आऊं आया हज़रत इश्क जनाब आऊं जिथे चाहियां कयां उते ख़िताब आऊं महिरबानी अली शेर जा